तगड़ा लगा संगवारी हो, देख सकता हो, हमन अभी डोंगा में चघे। संगवारी हो, देख सकता हो यार, भारी पानी गिरत हे, देख सकता हो अभी हमन कोन जगह रुके हैं, पंडाल में एक ठो। तो ये संगवारी हो, देख सकता हो भोजनालय। तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जाथन चटवा के मेला, यहाँ बरसात में देख सकत हो तीन झन जाथन, मैं, भोलू और खन्ना। तो संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। आज हमन ह का का करबो आप मन ल पूरा देखाबो। यहाँ झड़ी में देख सकत हो पानी गिरत हे थोड़ा थोड़ा, हमन निकल गए, देख सकत हो तीनों के रेनकोट पहिरे हमें। चलो, हाय गाइस, हम लोग मेला जा रहे हैं चटवा घूमने के लिए। तो देख सकत हो तीनों को सेम सेम ना रेनकोट पहिरे हमें। चलो चलो भोलू। खेत के कोई निशानी नहीं है ना, एक ठी बन के सबको। धान डूब जाएगा। पूरा खतम धान मन, नहीं? पूरा मेड़ तक भरे हैं। धान इसमें पका है। देख, रोड के बराबर हो गया। हाँ, एकदम बराबर दिखत। हाँ, एक झन की गलती पर तो मेड़। तो कर। पूरा यहाँ तक एक पूछा पहले नहीं निकल पाई। तो वापस एक ही। संगवारी हो, देख सकथा अभी हमन पहुंच गया थन जिया। देख सकथा कतना कन गाय गरवा मन सामने में पूरा छेक ले यार। भोलू बेचारा थोड़ा से हैवी ड्राइवर में है ना। चलो चलो चलो, हारन मारना जी, हारन मार, हारन। ये गाड़ी मारा तो हारन नहीं मारा। हारन नहीं है। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए चटवा। लेकिन संगवारी हो, ये जगह ला हमला पैदल जाए लगत, काबर के तो देख सकथव ये जगह पूरा चिखला हे, ते मत गाड़ी आ नहीं पावे। ठीक है, सेती बात देख सकथव बाइक मन ला रखे हन। और अभी हमन ह ना एती पूरा थोड़ा सा ना 2 किलोमीटर बाचे हे, वहाँ तक पूरा पैदल जाए लगी। हाँ, थकासी लगा संगवारी हो, अब का बताऊँ अब मन ला, का पता का कि नहीं जाना। लेकिन ए एरिया कोई नहीं आवत हे, शायद ही आवत हे, यही मन दिखत हन, बाकी कोई एरिया में ना जाते नहीं दिखत। देख सकथव सब एती रेंगते जाबो यार। देख सकथव अभी ना ये बने नहीं तेकर नहीं, फिर ये सीधा ना वो म जुड़ही ओ बड़े डैम में, देख सकथव वो वाले में। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल रेंगते जात हन दोस्त, कैसे करबे, कहीं जुगाड़ नहीं है, पैदल ही दिखत हे। देख सकथव का ये जगह ला करीब करीब चटवा है ना 3 किलोमीटर है, मैं दुए के परे हूँ, लेकिन 3 किलोमीटर है संगवारी हो चटवा। अब जाबो कैसे करबे, डोंगा उंगा चलत होही ना, तो डोंगा में चघ के जाबो। अउ पानी संगवारी हो ऐसे ऐसे गिरे है, सारा दिमाग खराब हो जाए। आधा दूर दे छोड़ दे, धर गिर दे, फिर छोड़ दे, फिर गिर दे, ऐसे कीट पानी साले ला। ये देख सकत हव बाबा जी के मस्त से मूर्ति उर्ति बने, तगड़ा दिखत है, एक नंबर। तब देखत है ना, अगर डोंगा वोंगा मिल जाए तो डोंगा में जाते जाबो। और नदिया पूरा ओवरफ्लो चलत होही, देख के छोटे नदिया है। देख सकत हव यार, यहाँ डैम में कहाँ अनचक जाओ भाई, माँ कसम इतनी कहाँ। अब देखती जात हन, डोंगा आवत हे, त डोंगा में चढ़ के जाबो, नहीं फिर संगवारी हो कैंसिल है। डोंगा आ जाही त कोई टेंशन नहीं है, डोंगा में चढ़ के जाबो जी। और भोलू के ओकर पापा तको आगे, तो आप देख सकत हो वही दे। तो संगवारी हो जात हन डोंगा खोजत खोजत, डोंगा आ जगह आ जाही तो अच्छा बात है भाई, आ जातीच ओकर धन्य बहुत बहुत भारी रहिथे हमन। यही जगह आथे डोंगा, कैसे यही जगह ही डोंगा? हाँ। आदमी देख क्या ही भैया, वो जगह ही जाने आए बा। आवत हे। त वो गाड़ी फुल चलत हे। अतके अच्छा भीड़ हो भैया, तो अतके अच्छा। एती भीड़ नहीं है। तो अच्छा भीड़ रहिथे ना। तो वो देख सकथो संगवारी हो, आगे डोंगा जेमा दू ठी बंधाए हे झंडा। देख सकथो के झन आदमी हन, दू, अब तीन, पाँच, अउ मोर करे छः। तो मोटर लगे हे काका ओमा, दनाक से आगे। एक्सीलेटर देथे ना तो आवाज करथे। अरे छोड़, वापस ले चल। चलो, देख सकथो संगवारी हो, डोंगा हमन चघत हन। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए, देख सकथो डोंगा। बोलो जी भाई। जाए लगत तगड़ा। तन मोर बस मा ना मन मोर बस मा, दिन भर तोर सुरता सताथे। तगड़ा लगा संगवारी हो, देख सकत हो, हमारा भी डोंगा में खेल फिलहाल। का कहिथे जी? 50 रुपया आती जाती। आती जाती 50, 25, 25। दे ना भाई। ए दोस्त, हमर 50। जाए टाइम तक लगबे यार। हैं? दू झन के। देख, मुकालना चिन्ह ले भाई, फिर बाद में नीचे। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए चटवापुरी धाम। और ये भैया डोंगा वाले ना 50 रुपये लिस आती जाती के, अभी जाए टाइम तक ले। हाँ ना, ठीक है ना दोस्त। चिन्ह डर में नहीं लगा, ऐसे भी ना यार। वीडियो बन गया तो दिखा देबो ना। चलो, भीड़ हवय, लेकिन उतना भीड़ नहीं है बरसात के वजह से। चलो, चल ना जी, काला देखते हैं। हाँ? संगवारी हो, देख सकता हो, ये दी मन कैसे लाइन लग गई मन। ये मन चघाही ना, तेकर सेती पूरा यहाँ वहाँ लाइन लग गए। भोलू, भोलू के पापा, अच्छा ना, मैं संगवारी हो फोड़हूँ नरियल नीच के दे मेरा। त संगवारी हो, अभी फिलहाल देख सकता हो, मैं नारियल वारियल फोड़ डरे हँव। मोर संगवारी मन ह तो नारियल चघाए बर गे हे। अब भीड़ रहिस तेकर सेती नइ गेंव, मैं नारियल फोड़ ले हँव ए जगह। अउ अभी फिलहाल देख सकत हव, ये मेर भोजनालय मेर आए हँव देखे ला, खाए नइ आए हँव अभी फिलहाल। देख सकत हव ये कतना भीड़ हे। संगवारी हो, देख सकत हव, अभी फिलहाल मैं खात हँव प्रसाद खीर, माने ये दे बाटा केला के मामा के टेस्ट करत हँव, मस्त लगत हे। संगवारी हो, देख सकत हव यार, भारी पानी गिरत हे। देख सकत हव, अभी हमन कोन जगह रुके हन, पंडाल में एक ठो। सब खाना पीना खात हे, देख सकत हव। हाथ पानी चुचवाए धर ले। तो पंडाल में चुचवाही चे। ये देला निकाल ना भाई, देला यार, ये। तो ये संगवारी हो, देख सकत हव, भोजनालय, खाना वाना चलत हे, टनाटन खाना। एक कन पानी छोड़ी। संगवारी हो, देख सकत हव, हमन हा भोजनालय खाना खात हन, आए चना आलू तीनों कोई। भोलू, भात खात कैसे लगत हे? कैसे लगत चटवा खाना? मस्त है। चार के खाना अच्छा लगथे के ना? कैसे भोलू? प्लेट धोवत हे? हाँ। धो लेन भाई। त संगवारी हो, देख सकत हव, ज्यादा तो उतना खास मेला नहीं है, काबर कि पानी वानी गिर गई है। देख सकत हव, अच्छे बहुत खाली है। अब संगवारी हो, देख सकत हव, प्रसाद वरसाद लेबो, ओकर बाद जाबो भाई सीधा घर। देख सकत हव, ओखरा, ओखरा। बोल, कुछ बोलना चाहत हस? बोल ना, कुछ बोलत हस? बोल ना, का बोला? नहीं, दावा का बोले वाले ला देखा नहीं, बोल दे। तो जात हन गा हमन हा। हाँ, संगवारी हो, हमन हा अब निकलबो, 4:30 हो गए, देख सकत हव मैं हा। ये दे का कलवा झलवा ले हव। अब निकल गए हमन हा सीधा घर की ओर। डोंगा में फिर से जाबो, डोंगा के पैसा ला दे रहे ना खन्ना। संगवारी हो, अभी हमन हा डोंगा रुकत हन, जतना घूमना रहिस हे, खाना पीना रहिस, सब खा पी डरेन। अब सीधा आ गए नदिया पास, देख सकत हव ये दे। और डोंगा ह तो कहाँ नहीं दिखत हे, दिखत हे, दिखत हे। वह दे हे संगवारी हो, देख सकत हव, वह ही दे। तो जस्ट वही, ओकर बाद हमन निकलबो। और डोंगा के पैसा ल तो हमन दे रहेन, ओतका टाइम के 25-25 रुपये, मतलब 50 रुपये दे रहेन संगवारी। तो आही, ओकर बाद घाट ला जाबो। और उमन हा ना बाथरूम साइड गए थोड़ा सा, तब बस वेट करत हन, ओकर बाद जाबो संगवारी। तो देख सकत हव, फिर से आगे डोंगा, ओमे रुकिया रे, में नहीं रुका। चल, उही जगह जाबो फट से। ऊपर चलो, ऊपर, ऊपर जा। धर, धर काका, धर, धर। चलो, चलो, चलो। वही में लगा, ओमा जाही, चलो, चलो। चलो, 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 चलो। चल भाई। ये फिर से आगे संगवारी हो। नहीं छोड़ा। नहीं छोड़ा। त संगवारी हो, जाए टाइम फिर से पानी गिरे धर लीस। त आप मन से सीधा आप घर में मिलबो, तब तक के लिए ही बाय बाय। त फाइनली संगवारी हो, हमन ह पहुँच गेन अपन अपन घर, अउ मोर साथ में गे रिहिस, तुहू मन चल दिस अपन अपन घर। त आशा करथन आज के वीडियो आप मन ला जरूर पसंद आही। पसंद आही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुँची। त मिलथन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, बाय बाय।